बात और बिन गीत में गा गई नारायण नारायण बाबा गोड़ लगे जय जय राजन राजन तुम्हारे चेहरे पे चिंता की लकीर झलक रही है आखिर कारण क्या है कल के बाबा हमारे बेटी कर चुप चुप और बेटी है रुक्मिणी लीला करे खातिर आइल बड़ी जगत जननी माई होई तारा घरे अवतार लेल बड़ी इनका एक दुल्हा जो होता रहो पूरी विश्व में घूमबो कहीं ना मिली इनको विवाह नारायण से होके के चाहिए साक्षात लक्ष्मी हुई उहे नारायण जी कृष्णा अवतार लेके रास रचा अवतार है कल के बाबा उनका बारे में कुछ बताई हमारे लोहरी बाबा लिख ले नहीं ठाकुर जी गोल कि मुरलिया में गावेले गानवा अबनवा में नंद किशोर बंसी बजवैया हे कन्हैया माखन के बंसी बजवैया हे कन्हैया माखन चोर बहुत बहुत पुरस्कार है भगवान भोलादानी बनौले रही शैलेश समदर्शी जी ड्राइवर साहब के भी आई दीपुजोल बाबा तनी खड़ा हो जाए जकार्ता मालिक बानी अतना बड़ जलसा करा के हतना लोग के जुटान बहुत बड़ बात बा कई तोड़ाइल बनी मंच पर हतना भीड़ के बाद एगो के ना झगड़ा ना होला का है यादव जी के गांव हो पी के हल्ला गुली करब तुरंत नशा काटे वाला दवाई दे दिलो रोड पर सुत रहो खटाई कमजोर का प्रोग्राम हो जाओ तो जे ही जला रंगबाजी बतिया लगे जान तर के कमजोर बा ए गौमाला हो जैसे एकदम शांति शांति जब बीतला केहू माल मार के झगड़ा ना करे बार बार प्रणाम करे भगवान बनौले रही कमेटी बन रही पंकजपुरी खड़ा हो जाएगा महीने के सरताज है हमरा पूरी बाबा निर्गुण सम्राट वो है ना मेरे महीने में आवेला भीष्मा कहले कि और कुछ बताई उनके बारे में कहले चकवा चकोइया बाछा बाछी औरी गोइया प्रेम में झूमे ले कदमवा के पपैया पूरी बाबा है और पैसा ढेर ना यूट्यूब से इनकम बा शैलेश भैया कमला बाबा के चला ही हो के अच्छा शैलेश भैया हमने के कमला बाबा का शिष्य बनी ना करो भेंटो तो 8-8 साल पर होता तो 8-8 साल चकवा चकोइया बाछा बाछी औरी गोइया प्रेम में झूमे ले कदमवा के पपैया देखनी की मोरवा मोरनी देखनी की मोरवा मोरनी मोरवा में डलल सठोर कि बंसी बजवैया हे कन्हैया माखन बंसी बजवैया कन्हैया माखन और बा कहले कि कहाँ के राजा हमें कहले कि राजा तो बहुत बरियार हमें बाकी बाल लीला खड़ता रहे आ दूसरा जगह बाड़े हुए गिरास रचावत रहे कौनो लीला में नहीं उनकर व्यापार बहुत बड़ बा पूरी विश्व में उनका व्यापार चले ले वो जन करत रहे कौन सारा लोग करे के चाहेला उनकर बिजनेस का बा बोली प्रेम में के बात मुलाकात देखनी प्रेम के प्रेम में बेचा दया की बात देखनी प्रेम प्रेम में कबर खे बरखा प्रेम में कबर खे बरखा प्रेम भीजला सारा बोर बंसी बजवैया कन्हैया बंसी बजवैया कन्हैया माखन चोर अरे हम नारद
नारद है हमर नाम है ना ना जेकर बात रद ना होला उ नारद बाबा हमें पाती भेजवा दो आ तले रुक्मी लइकाइए से कौन होइया के दुश्मन रहे रुक्मिणी के भाई पिताश्री एक राजा होने का मतलब एक नागरिक का नागरिकता आप रद्द कर सकते हैं, देश से निकासी कर सकते हैं, लेकिन रुक्मिणी यदि आपकी पुत्री है तो मेरी बहना भी है, होकर शादी वह हुई जो जात पात औकात में हमारी बराबरी करता है। क्या कहा बताया हुई हम कहता है तहा हुई गौरज के कहो सगाई ना होई जबरदस्ती बारात मंगाई बो तो बियाह ना होई उस दिन गर्दन कटाई रे सगाई ना कटाई रे मुड़ी पर नाश आवेला बुद्धि बदल जाला पुरस्कार दे बने मदन यादव जी भैया हमरा बहुत बहुत प्रणाम। रुक्मी का बुद्धि बिगड़ गई अब जी दुनिया के मालिक कृष्ण भगवान बाड़े दो आदमी के बुद्धि बिगड़ रहे बोले में एगो रुक्मियों के एगो शिशुपाल के दोनों जना को नैया व्यवस्था दे दे एक जना के गर्दन ले बीतले एक जना के नगर निवासी से छटाइए एगो ले तब कहां कमी बाऊ का चुप रह मामा जी के जेलवा में लिहलस जनमिया तो बोले बा ढेर बातें का दो तो मामा जी के जेलवा में लिहलस जनमिया पता ना ले कोई हम ऊपर करो मिया जकरा से जन्म लेहलस एक बूंद दूध हम करना पिए ना माई बदल देले एगो प्रसंग गाय तो मैं कृष्ण जी के मर्दाही लौकी जन काम भइल बैठ जाम कोनो तने को ठेकावल जरूरी बा झुम दे सीता हरण तो गई हो ना बने तो सुग्रीव से भेंटो करा दी राम जी के लंका पर चढ़ाइयो करा देबे के बा जितना मरण वाला काम बा राक्षसन के मुंह आले यही में प्रसंग गावल जाला हम ई बात जानते न रहनी चली जान गई आवा बात आवा सावरिया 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 रे कि अब डरना छोड़ के जब पूरा काम नाम जपे आठ हो जा ओकर बड़ौना बिगड़ल काम गोसैया नीचे बहेलिया जाल बिछवले ब्याधा लगौले बा अरे निशान ये गोसैया भगवान राम आई की बचाई हिला जो भावर में फसली चिड़ैया ये गोसैया प्रेम से बोली भक्तर भगवान की हमार भजन है तने बा
जितना देर में भजन गौले हम उतना देर में हम 10 मिनट पर सॉन्ग गा ले तब तब लयदारी गवाई सुर सम में होई अब बताई ई वर्णन करता है कि लेटिंग का चांस होई तो ठीक बा बा यहाँ तक कि बौसीर के डॉक्टर हैं ओई में सिखावत है कि श्राद्ध खराब ना हो दवाई हो दवाई हो पिए के चाहिए चाहिए फिर अगर मौगी से कहता रहे मुर्गा बनाओ बनाओ मुर्गा भाई हो ना बनौली हो ना दुगो पुरान पथरी बा खइबा एगो चूस दार के धइल बा भैया रवाई जब बैठले बने चिखना उनका नाम मिलल हो ये हट जा बोलो हमारा से कही तो हम तो तार छोट भाई हैं हां हट जा हमारा से कही तो दुगो पथरी एगो चूसता तने पर तरवा दिया बम दे फूल के बड़े बड़े बोल दे हट जा बोलो लहसुन प्याज नहीं के बनलता अजय तो कोनो बात ना भाई हम चुटकुला भी कहो बाकी तने कृष्ण जी के मर्दा ही कहे दिखाओ 5-7 मिनट कुंडनपुर का राजा रहले भीष्मक जी कर नाम रहे बेटी रुक्मिणी रहली 5 संतान रहे राजा भीष्म जब जानले की लड़की हमारे